जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। एंग्है धर्म अगुवा चितरंजन बाबा, एंग्है जागरूक दादा, एंग्है सौंसे बियंती, होरमारिन जय धर्मे। ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा नू बरचका आयो बाबा, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती और जय धर्म बाबा। तो बढ़िया सुन लेन के आयो बाबा। इन्ना एन करम उपास भी एकासे मल उपास का कुतरी अदिन तेंगा काल केरा दव। बढ़िया से मन के, ध्यान से मन के और गौर मन के। इन्ना एंगन उर्मी ती पहिले करम उपास एंगन का कुतरी। रोहतासगढ़ ती चितरंजन बाबस गही दुआ तुरु। ई करम उपास नू बहुत आलर अमन एम्है बाबारिन विरोध भी नना लगी रअनर, लेकिन विरोध नंजका एन्दरा रई, ई तो धार्मिक ही तिनका हके। एन तो रोहतासगढ़ एका उल्ला हूँ मा किरकी रहचन, लेकिन चितरंजन बाबस गही दुआ तुरु एन एकासे रोहतासगढ़ केरन, अन्ने लेखा एंगन तीनों करम मूलिक ती आयो दुआ चिच्चा और अस्ते एकासे बरचन अन्ने एंगन नौ गो पत्ता कुटाचा और नौ उपास एंगन चिच्चा करम मूलिक ती और बाचा कि हे बेटी, ई उपास निंगन एन एन्देर गे चिआ लगी रएन कि नम्है पूर्वजर गही रीति रिवाजन इन्ना आदिवासी मोधरा लगनर बेटी। करम साल नू आलर उन्दुल करम मनाबअनर, आ करम हूँ बढ़िया से पूजा मल मनी। से ले एमन रोज याद नन्दनर इन्ना करम पूजा एकासे मनी। नम्है पूजा इन्ना मेन पूजा नम्है करम। और आयो एंगन तिंगिया के नम्है पूजा होते। एम्है खद्दी, खद्दी पूजा और करम पूजा एम्है पूर्वजर गही तिंगका मेन पूजा होते बेटी। इदिन आलर मोधरा लगनर, से ले याद नना गे निंगन एन चिआ लगी रएन, रोहतासगढ़ ती और एकासे उपास चिच्चा ने एम्है एड़पा नू करम मूली बरचा और शक्ति झंडा बरआ की और आयो काला बरआ लगिया, करम बेचा लगिया, आद बरआ लगिया, जोरआ की नाला लगिया, आद बरआ लगिया और अक्कुन भितरी और आयो बिल्ली होअर की आगे आगे काली और बीच वाला होखा होखा और खेल शुरू वाला बीच नू एन्ने लेखा आयो एमन महसूस चिच्ची और विस्तार चिआ लगी। और एन्ने लेखा उर्मी पद्दा नू इन्ना करम उपास आयो चिआ लगी। ई उपासन बढ़िया ती झोंके आयो बाबा और ई उपासन बहुत दुलार प्यार ती होरमारिन उपास चिआ झोंकना रई और करम मूली गही पूजा जरूर नन्ना रई। सातों भैया और सातों गुतनी एंगन सात भाई आयो बेटाचकी रहचा और बाचकी रहचा कि बेटी सात गो भैयारिन तो अक्कुन तुरंत तुरंत नीन प्रार्थना सभा नंजकी तो नना पोल्ले, लेकिन तीन गो आलारिन बेचा यार नीन एम्है पूर्वजर गही इन्ना पंडरू पागा और पंडरू धुती और बेटी नीन पंडरू सात अक्कर की ईद निस्ता एन्ने लेखा एंगन आवाज चिच्चा आयो और खामटू धरती एन अन्ने नंजकी रहचन और एमन हर जगह नीन आयो जगह बआ लगी से ले इन्ना नीन ध्यान ती मेनके और 19 तारीख उल्ला नम्है मन्नू धरम आयो गही एड़पा नू सरना एड़पा मना लगी रई। जितना आयो बाबा इन्ना वीडियो हूँ एरके यार, याद निकाल के और आज सरना एड़पा नू कालर की निमन बहुत सुख और शांति ख़क्खरो और जे निम्है और आ ख़क्खरो निमा गे ई करम।